चरणदास नाम हे मोर। दुनिया मोला चरणदास चोर कहिथे। हाँ, मैं चरणदास चोर हरंव। दुनिया के मनखे मन मोर पीछू परे हे, मोला पकड़े बर, लेकिन आज तक मैं ककरो हाथ नहीं आया हूँ। भले मैं चोर हरंव, लेकिन सबके घर चोरी नहीं करंव। उकरे घर चोरी करथंव, जेन दुनिया ला लूट के अपन जायदाद बनाए हवय। एक बात, ना तो मोर हाथ में तलवार हे, ना तो हाथ में बंदूक हे। मैं लड़थों अपन दिमाग से। दुनिया के मनखे मोर पीछू परे हे, लेकिन आज तक कोनो मोर पार नहीं पा सकिस, कोनो मोला पकड़ नहीं सकिस। अरे कोतवाल, इधर आ। जी साहब। तेरे को कुछ पता है रे? अरे बहुत कुछ पता है साहब। क्या पता है? अरे हमर गांव जो एकदम लंदर फंदर चलत रहिस ना, ड्रमबाज वाले दारू बेचिया मन बंद कर दिस। अब एकदम फाइन से जियत हन साहब। अरे वो लंदर फंदर के बारे में नहीं बोल रहा हूँ मैं। तो क्या चीज के बारे में पूछता है? अरे वो चरणदास चोर, नाम सुने हो ना? पूरा पुलिस डिपार्टमेंट को हिला कर रख दिया है। बहुत परेशान हूँ साहब। अब सरकार, हाँ, पूरा police department, IG, DIG, SP, Charandas चोर ला पकड़े बर, हाँ, जिंदा हो, हाँ, या मुर्दा हो, हाँ, एला कुछ भी करके पकड़ना है, मतलब पकड़ना है। पूरा पुलिस डिपार्टमेंट हिल गए कोतवाल। ओ, आपका पुलिस विभाग पूरा हिल गया साहब। पूरा खराब हो गया, वो भी टिंकू कोतवाल के रहते हुए। ओहो। एक बात बताओ साहब। क्या? मोर रहत ले चिंता मत कर, वो चरणदास चोर ला ना मैं पकड़हूँ, मैं। अच्छा? हाँ, अउ नहीं पकड़हूँ ना, ते अपन मुंह मत देखाबे मोला। वाह रे साला कोतवाल, बात तो ऐसे कर रहे हैं जैसे नाम है वैसा बात भी करता है तुम। टिंगू कोतवाल। कुछ भी करो, जैसा भी करो, पकड़ना है मतलब पकड़ना है उसको। अच्छा। किसको? चरणदास चोर। चरणदास चोर को। तो एक काम कर साहब, मैं हा चरणदास चोर ला पकड़े बर अभी निकलत हूँ। अउ मैं नहीं, चाहे वो जिंदा या मुर्दा पकड़ के लाहूँ, तभे आहूँ, नहीं तो अन्न पानी खाओं नहीं मैं हा। जात हूँ। पकड़ देस बेटा, तोर प्रमोशन निश्चित। हैं? जात हूँ मैं तो। बिल्कुल। कहाँ जाथस कोतवाल? चरणदास चोर ला पकड़े बर जात हूँ, मोर प्रमोशन होही। चरणदास चोर ला तैं पकड़े जाथस? हाँ। बड़े बड़े आदमी हा चरणदास के नाम ले थर थर कांपथे, अउ तैं चरणदास चोर ला पकड़बे? ओहो, का बात करथस दाऊ? देखे नहीं हस, बड़े बड़े चोर ला कइसे पकड़े रहेंव अकेला टिंगू कोतवाल। अउ देखबे, ए दरी घलो जाहूं, अउ हबरस ले चरणदास चोर ला पकड़हूं, अउ मोर प्रमोशन हो जाही। अब जाने? त चरणदास चोर ला तो आज तक कोई पकड़ नहीं सके कोतवाल। काबर? चरणदास चोर हे तेन तो बहरूपिया हे ना। कभू माई लोगन बन जाथे, कभू साधु बन जाथे, वो कई ठा रूप बनाथे कहिथे भाई। ओहो, ओ कइयो रूप धर ले यार, फेर मोर मारे नहीं बचे, चाहे वो हा आकाश में रहे, अच्छा। चाहे पताल में रहे। हाँ भाई। ये टिंगू कोतवाल के मारे वो बूड़े पानी नहीं मांगे। मैं पकड़हूँ मतलब पकड़हूँ। अच्छा, त तैं पकड़ देबे कोतवाल? अरे, ये टिंगू कोतवाल के मारे चरणदास चोर बूड़े पानी नहीं बचे यार। अरे दादा रे। अरे कोतवाल, बहुत तैं उछलत हस। अरे कइसे नहीं उछलहूँ? कइसे जी? मोर प्रमोशन होने वाला है। कइसे? हैं? चरणदास चोर ला जाके मोला पकड़ना है। अरे बाप रे। हाँ। तो सुन ना कोतवाल, हैं? मैं सुने हवं हाँ। कि चरणदास चोर हा अतका खतरनाक हवे, हाँ, कि आज तक ओला कोनो नहीं पकड़ पाए। हाँ। अउ तैं टिंगू कोतवाल, हाँ। पकड़हूं कहत हस। ओह, का बात करथस यार तेहा? बड़े बड़े ला मैं पकड़े हों, कइसे दाऊ? कइसे? चरणदास चोर मोर बर काय? अइसने खबोच के धर लूं, पानी नहीं मांगे। त तैं चरणदास चोर ला पकड़बे? हाँ। ए बता कोतवाल, हैं? तैं चरणदास चोर ला देखे हवस? अरे नहीं देखे हों त का होगे? नहीं देखे हों त का होगे? अइसे? हाँ। त सुन। हाँ। तोला चरणदास चोर ला पकड़ना हे नहीं? पकड़ना हे। त तोला कहूँ जाए के जरूरत नहीं हे। हाँ। चरणदास चोर कोन ए जानथस? बता। चरणदास चोर मैं हरंव। No, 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 no. ए कोतवाल, चरणदास चोर के नाम सुन के ना अच्छा अच्छा के पानी निकल जाथे। तैं तो एक टिंगू छोट मोट कोतवाल हरस। एक बात अउ, जेन भी चरणदास चोर से पंगा ले हे, ओकर खैर नइ हे। तहूं चरणदास चोर से पंगा ले हस, देखबे, मैं तोर आघू में तोर बाई ला चोरा के दिखाहूं, समझे? जात हों मैं हा, अउ मोर बात ला याद रखबे, तोर आघू में तोर बाई ला मैं चोरा के दिखाहूं, संभल के रहिबे। Monster kill. Kill, kill, kill. कइसे कोतवाल, अभी बड़े बड़े बात करत रहेस, चरणदास ला पकड़हूं, चरणदास ला पकड़हूं, अउ चरणदास में रहिस, अउ देखे ते तोर पानी निकल गे। टट्टे। ए पकड़े के अपन अपन स्टाइल हे। अगर मैं अइसा नइ करतेंव, त वो मोला गलत समझ जतिस। ये स्ट्रांग हो गेंव अब। अब जाहूं अउ टप ले पकड़हूं, देखथों हा कइसे मोर बाई ला लेगहूं किथे तेला। तैं काम से काम रख, मैं पकड़हूं, जात हों। It's the motherfucking D-O-double-G. ये दे, अतेक सुंदर पहिने हों, ओढ़े हों, अउ जानबूझ के वो कहाँ के एक झन चमक डब्बू ला हे। कतेक मारो हो शहर वाले वो साथ दिही, त लान दे, ऊ कोतवाल ला मैं देखथंव मैं का करही तेला। लान दे, लान दे, चमक धमक मा टीम टाम बस करत हे। ये दे, का पइसा दंव बेटी? भगवान मोला टूरा नइ दिस त का करंव दई में हा? ये दे सुंदर सुंदर मोर सोनू सोनू बेटी, चार झन हवे, चार झन। अउ इही ल देख के टूरा नइ होवत हे तो हमर घर टिंगू, ओ कोतवाल, कहीं ठिकाना नइ हे तेन हा। ओ लाय शहर के दाई चमक डब्बू के ला, अउ कते ना मैं शरीर कमा कमा मरहूं, ये बहरत हों, झरत हों, बर्तन मांजत हों, भरवात भजवात हों, वो खटिया में सुते पंखा में, अउ जाही वो टिंगू ओकरे तीरन, जा, जा रे, जा, जा, जा पाहू। अई, तोला पइसा नइ दे हों का बेटी? ये बेटी जा, काय लेबे त ले लेबे, पढ़बे लिखबे, जा। जा बेटी जा, वो भरभरक चक्कर में मत रह। जा कोतवाल, कोई शहर वाले संझा पाबे अउ मरबे। रात दिन हमर कमई कमई में कनिहा कुबर ढिलिया गे दाई, हम का बताने कोतवाल के मारे। कस वो, लपट करके देखत हों ते चरचर चरचर करत हस, काबर करत हस कोतवाल? हम ओला का कि घर में रहिबे कि नाने, तोला काम करे बर लाने, त काबर ओइसने कि हाँ, त मैं नौकर बनिहार हरे। हाँ, नौकर बनिहार हस, किसबिन। तो मोर किसबिन किथत रे? तोला पंखा में सुताए बर लाने हे, ओकर तो नौकर बनिहार। त नौकर बनिहार हरस, त नौकर बनिहार हरस। अब ते ज्यादा अत्याचार मत कर। ज्यादा ते अत्याचार मत कर। ए, मोला पकड़ मेरे। ये भाई, ये भाई। कतना हे कर बे? बता, ये तो बचा कोतवाल, बचा कोतवाल। ना, बहुत हरामी हो गे हस। अच्छा लगे। जतका दिन के पास, ततका दिन के अइसने करत हस तेहा। काबर अइसने करत हस तेहा, बोल। आय? बोल ना तेहा, बोल, बोल, कतना तेहा। अरे, छिनार मोर बाटी, बोल। ए, छिनार। ए, तुम्हारे रोज रोज के रे। हाँ, ए, बोल, बोल, ए, अइसने, अइसने करत ये का रे तुंहर रोज रोज के रे, हैं? एक तो मैं इसने परेशान, ऊपर से ये परेशान। सब परेशानी हो गे साले का। बइठ गे कोतवाल, बइठ गे कोतवाल, ओ लाय हे शहर के तेन मोर छाती में चघ गे रिहिस कोतवाल। अरे, ये क्या है? का हो गे? ए रोज रोज के मोर चारी करथे, त मैं कतेक दिन ले सहिहूँ? एक तो एला रख, एक तो मोला रख, मैं नइ रहँव, मैं तोर घर में जा। अइसन बात नो हे। नइ रहँव मैं। समझौता करे कर ना ते कोतवालिन, बड़े हो। अब सुन ते हा, हैं? जेन करिस तेन करिस, ते कोनो कर रहिथस, कभू कभू नइ रहस। अब वो रही त मैं नइ रहँव, अब मैं रहूँ त वो नइ रहय, अब फैसला तुही करना हे कोतवाल, मैं नइ। सुन ना, मैं काबर लाय हों जानथस? हैं? हाँ। टूरा बर लाय हों, टूरा बर। अउ जइसे टूरा होही नी, तहाँ ले ओला भगा देबो मार के, दोनों झन। भगाबे ना? हाँ। चल, उठ, उठ, चल, चल, चल। अच्छा केहेस कोतवाल, ठीक हे, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, त तुमन दोनों कहीं सांठगांठ होवत हव, एकरे बर लाने हस ना ते मोला? वइसन बात नहीं हे। त कइसन बात हे? मैं कहत रहेंव, ये बड़े घर ले आहे, हैं? त वो काम बूता नइ करे कहिके। हाँ। अउ तैं काम बूता करे कर, सुबह से शाम तक। अच्छा। अउ एला महारानी कस बने रख। हाँ। गोड़ हाथ चपके करके बोल के हो। अइसे बात? हाँ। अइसे का? हाँ। अई कतेक मोर बर मया करथस कोतवाल। या दीदी, का करत हो दीदी? मोर तो एको झन भाई नइ हे, पाँव परत हँव दीदी कथे। अच्छा हाँ, वो दुखही के भाई होही, ओकरे भाई होही, मोर तो भाईच नइ हे, तभे आहे हे। अई, उठ, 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 उठ भाई, उठ। अउ सब बढ़िया दीदी? कते डहन ले आहस, कहाँ ले आहस भाई, मैं तोर पहचानत नइ हँव रे। या, ते मोर नइ चिन्हे दीदी? हाँ, हाँ। तैं हा बदे रहेस मितानिन काकर सन? कमला सन। हाँ, हाँ, हाँ। बदे रहेंव भाई, बदे रहेंव, बदे रहेंव। कमला के भाई त आवँव। तोर मितानिन के कर भाई? अई त आज ले हमला नइ पता हे, हमर मितानिन तो। वाह, ओकर भाई हरँव मैं। अइसे? हाँ। हाँ, पर बिकट दिन में आथस भाई। हाँ दीदी, कइसे करबे? बने करेस रे भाई, आगेस रे, बने एकदम आनंद आगे रे, ससुराल में के मनाथे, अतेक सुंदर लगथे, अतेक सुंदर लगथे। अच्छा, 2 दिन जाय ना, 4 दिन जाय, एखर परिवार मन आय का खाथे बोजथे, कइसे दो एखर ददा ह टकसाल भरे हे का रे? दौलत भरे, इहाँ बोजे हे, इहाँ सब चीज भरे हे, सोना चांदी, इहाँ रुपया गहना धरे हे, तइसे तइसे एकदम अपन माँ ला ससुराल। ए डौकी ठीक फेर का होगे मन रे? जब देखबे तब किकिरे काटा रे, दिमाग खराब करी भैया। इहाँ सब ला हम सब देखा। मना एखर ददा दाई ह टकसाल भरे हे, त हमला एकदम समझ ले। चुप रहा, चुप रहा। ये कोन हे वो? ए, पूछ ना का कोन हरे तेन ला। अरे, कोन हे कोतवालिन? तें नइ जानस कोतवाल? हैं? वो भेलई वाले मोर मितानिन रथे ना, ओकर भाई हे। ओकर भाई हे? ओकर भाई हे। दीदी, भांटो हे। भांटो हे तो भांटो हे, पाँव पर ले भाई। भांटो, पाँव परत हँव। खुश रहा, खुश रहा। भांटो, हैं? बात अइसन हरे, हाँ, हाँ। हमर घर ना, हाँ। पूजा करवात हन। अच्छा, अच्छा। का चीज के पूजा हे? घर के पूजा। अच्छा। त ये हा हमर बहिनी के, हाँ। ओकर मितानिन हरे। अच्छा, ये हो। कोतवालिन मोर। त मोर बहिनी किहिस हवय, हाँ। मितानिन ला लजा लाबे। अच्छा। पूजा म। हाँ। ओकर पाय के मैं ना भांटो, हाँ। दीदी ला लेगे बर आए हँव। त भांटो, हैं? मैं दीदी लेग जाऊं? ले जाऊं साले ला, रोज ताई कर किकिर काटन, एक दिन तो हम सुकून से जीहूं किथंव। हैं? सुन ना। हाँ, हाँ। ले जाही त ले जा भाई। काबर नइ जाही भांटो? हाँ, दे पूछ ले। ले सुन ना दीदी। आय? जा ते तोर कपड़ा मन ला जोर दे। अउ तैयार हो तहन जाबो, आय? अभी जाबो भाई? हाँ, अभी जाबो, हाँ। हाँ। हाँ, चल। It's the motherfucking Eagle. अरे, कामे हस भाई? मैं दीदी? हाँ? फरफटी में हँव। फरफटी में जाबो? हाँ, हो। ले चल भैया। ले चल। चल दीदी, चल। चल, चल, चल। चल, बने होइस, कल्ला कटिस। या, भांटो। फेर कइसे आगेस यार? मोला कहे भाटो? हाँ? मैं एक ठन बात सुनेंव भाटो। का बात हे? कि तैं हा वहाँ चरणदास चोर ला पकड़इया हवस? पकड़ूं। तो चरणदास चोर सन तोर का बात हो रहिस हवे? वो बोले रहिसे। हाँ? मोर बाई ल धर के भागहूं कहे रहिसे। अइसे का? हाँ। चरणदास चोर हा? तो चरणदास चोर हे ना भाटो? हाँ। ए कोतवाल, चरणदास चोर अपन काम कर दिस। चरणदास चोर तोर से वादा करे रहिस हवय कि तोर आघू में तोर बाई ला चुरा के लेहूं कहिके। चरणदास अउ कोई दूसरा नो हे, चरणदास चोर मैं हरंव। अउ आज तोर बाई ला चुरा के मैं तोर आघू में देखा देंव।